वेलकम टू बैक माय चैनल मिट्टू रूपा कपल ब्लॉग चलते आरंभ आज ब्लॉग आज है आम क्रीड़ा दिवस आ क्रीड़ा दिवस आम कॉलेज कौन कौन हो विषय देखु बहुत सारा भजन संध्यारे तू सकाळ पूजारे तू हो भजन संध्यारे तू सकाळ पूजारे तू भजन संध्यारे तू सकाळ पूजारे तू भजन संध्यारे तू सकाळ पूजारे तू मो सुर रे ताळ रे मो तुळसी माळ रे मो सुर रे ताळ रे मो तुळसी माळ रे तू तू रे काळिया तू भजन संध्यारे तू सकाळ पूजारे तू भजन संध्यारे तू सकाळ पूजारे तू रोज भाई वीडियो रे दूर हो तू जाना, तू जाना, तू जाना,
हेलो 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 ମଝିରେ ଠିଆ ହୁଅ ହାତ ମିଳାବେ ହେଲୋ ହେଲୋ ଇଏ ତାପରେ ଗାଡ଼ି ଗଲା ଯାବେ ଉପଟେ ଉଠି ଯାଅ ଗଲା ଗାଡ଼ି ଗଲା ପରେ ଉଠିଲେ ଉପରକୁ Side over 10, 12. Side over 30, 10. Love. হুইসেল বাস ତୁ ତ ଖେଳିବୁନି Side over 7, 8. Side over 9, 7. Stop, stop. ଶୁଣ ମାର ୟା ପରେ ଦେବ କାମୁଡ଼ିବ କାମୁଡ଼ିବ ତମେ ଡାକିଲି 3. Seven, 3. ভেরি গুড আছি হ্যাঁ ভেরি গুড